तोहनी के हम बोलनी कि यूपी या बिहार में बरसावे के खातिर आ तोहनी के सूरत में बरसा के बाढ़ ले आई लसन। अब तोहनी के सभे के आज मुर्गा बने के पड़ी। जीपीएस खराब हो गई रहे, दोबारा ये गलती ना होई। ठीक बा, अब से ध्यान रखिए सन। जी गुरुजी। तोहनी के हम बोलनी कि यूपी या बिहार में बरसावे के खातिर आ तोहनी के सूरत में बरसा के बाढ़ ले आई लसन। अब तोहनी के सभे के आज मुर्गा बने के पड़ी। जीपीएस खराब हो गई रहे, दोबारा ये गलती ना होई। ठीक बा, अब से ध्यान रखिए सन। जी गुरुजी।